नमस्कार प्रणाम। आज हम कहानी सुनावे जाता की एगो भूत के एगो पहलवान की। एगो पहलवान और भूत में बहुत ढेर सारा लड़ाई भरे, गांव वाला के मिल के जाके वो पहलवान के जान बचैलक। ई कहानी बिल्कुल पुरनिया लोग के माध्यम से हम सुनले बानी, तो रूरा लोग के जाता नहीं बतावे। ई भले विश्वास ना हुई, मैंने डूबे टोला एगो पोखरा रहे, वहाँ बहुत पुराना एगो भूत रहे जौन भूत और पहलवान के लड़ाई भर रहे, जौन आज हम रउरा लोगन की उ दुनू कहानी सुनावे जातानी। केगो पहलवान के जान बचैलक पूरा गांव के लोग। एगो पीपल के गाछ रहे, वहाँ बहुत बड़ा पुरान एगो पोखरा रहे, बहुत पुरान पोखरा रहे, बहुत दूर में फैलल उ पोखरा रहे। वहाँ चरमुखी रास्ता रहे, चारों साइड से आवे जाएला, मगर दिन में लोग जाए आवे 6-7 बजे शाम तक लेटस आवे जाए लोग। काहे 6 बजे के बाद वो रात में वो रास्ता में कोई ना जाए, काहे के वहाँ अजीब अजीब जानवर, अजीब अजीब चीज देखे लोग कहे वो का चलते डरे रात के वो रास्ता में है कोई ना जाए। कोई कहे जो गाछ के पीछे हम कुछ देखनी हो, अजीब टाइप के मैंने लोग के कहे का मतलब रहा है। वही रास्ता में है कुछ दिन वो कच्ची रास्ता रहे, तो पहलवान जात रहे, तो उनके के लोग मने कोई लोग जे पहलवान रात हो गल बा रुक जाई यही गांव में, ई गांव के क्रॉस रात के नत करी। पहलवान आदमी रहलन, कहाँ डेराए वाला उ आदमी रहलन, कहलन जो है नट डेराई लगन, हम जात नहीं यही रास्ता में का कली है। तो कहल ना वो पोखरा में से वो भूत निकल के आवेला, जे जाला ओकरा के पटक के मार देवेला। तो पहलवान कहलन जे अच्छा ये तो उनकरा से देख ले। पहलवान आदमी रहलन, पहलवान वही रास्ता में गइलन, कुछ दूर चलन तो उनका अजीब अजीब टाइप के आवाज सुनाई देवे लगल। फिर भी ना डरैलन। कुछ दूर जब बढ़लन तो उनका कुछ अजीब टाइप के जानवर रहे या भूत रहे, आके गाछ पर से कूदल उनका पर अटैक कर दिलक। जब अटैक भयल तो पहलवान आदमी रहलन, अगर तो थोड़ा सा हरलन, फिर उठ के देखलन आखिर ई ह का चीज। तो उ ताली ठोक के अब भालू रहे या भूत रहे, मैंने पोखरे में से निकल के आए रहे। ठीक बा, तो पहलवान का आउ जौन भूत रहे, अब हमके तब पुरनिया लोग कहले बा जो भूते रहे, पहलवान और भूत के लागल लड़ाई हो गए। अगर तो पहलवान के लोग काबू रहे तो 2-3 पटकन भूत के कहे अला लोग कहेला जे 2-3 पटकन अगर भूत के देलन, मैंने खूब 1.5-2 घंटा लड़ाई भल, 3 घंटा लड़ाई होते रह। ओकरा बाद उनमें से एगो कोनो जानवर एगो दूसर भूत पानी में से पोखरवा में से निकल के, जौन पोखरा में से जब निकलल तो पहलवान के बुझा गल जे अब ही हमरा के मार दे। ठीक बा, ओकर बाद पहलवान फिर भी हिम्मत ना हारलन, दोनों गोड़ा से लड़े लगले। अब उ का कोई लोग पहलवान के गोड़ ध के लागल घिसियावे। ओकरा बाद ई भूतवा उनकरा नाक में कानू बालू उलू लागल भरे। अब गांव के लोग के पता चलो जो रास्ता में है रात के 11 बजे के करीब में एगो पहलवान गयल बा, तो लोग कहलो अरे उमाहे काहे जाए दिलो हो, उमाहे तो उ पहलवान के मुंगा दिले हुई भूत। सब लोग गांव के लोग राय विचार कइलो, राय विचार को के वहाँ सब लोग ललटेन उलटेन जरैलक, लुकारी जरैलक लोग, आ सब लोग लागल पूरा माने गांव भर के लोग सहेजा क के लागल पहलवान के पीछे पीछे जाए खोजे। तो लोगों का आवाज तो सुनाइबे करे, अजीब अजीब के आवाज, आ धम धम के आवाज सुनाए आए, बाप रे। कुछ देर के आवाज सुनाए रहे रात के, लोग दौड़त दौड़त गए, जब पोखरा के पास जा गए तो वहाँ कोई आदमी ना रहे। ओकरा बाद चारों लोग लुकाली लेके खोजता, तो एक प्यास लागल तो देखता वहाँ ढब ढब पानी में आवाज आयल, बुझाए बहुत बड़ा चीज पत्थर उथर कोई पानी में फेंकलक। माने जब पानी में फेंकलक तले देखता लोग जो वहाँ पहलवान तो सुतल बड़न, लोग के कृपा से जान बच गए रहे और मुंह कह के छोड़ चिटेल सुतल बड़ा है ना। ओकरा बाद नाक में बहुत सारा बालू उलू रहे, आ धड़कन हल्का हल्का चलत रहे, मुंह में सांस चलत रहे तनका तनका। सब लोग हल्दी हल्दी टांग टूंग के ले गए। वही दिन एगो कंपाउंडर साहब रहलन गाँव में, उनके लोगे रात भर पानी उनी चढ़ल, इलाज उलाज भल तो ठीक भल। तो उ पहलवान उठ के अइलन तो कहलन बाप रे तो जानवर लख कि भूत लख पहचान में ना आए। अब रोरे लेकिन बताई लोगन जानवर रहे कि भूत रहे। तनका हमर चैनलों को लाइक और सब्सक्राइब कर ले जाए। प्रणाम।